ल्यो भाई छोरो, थमने तो बेरा ए, आपां कितने एडवेंचर पसंद आदमी हां, नए नए पंगे लेण का, नई नई अड़बात करण का आपां ने कसूता ए शौक है। लेकिन आपां सिर्फ एडवेंचर पसंद आदमी नहीं है, बस साथ में समझदार आदमी भी हां। अपणे सिर पे कोई भी एडवेंचर नहीं लेते भाई, सारे एडवेंचर अगले के सिर पे बांध द्यां हां। और इस कड़ी में भी आज एक बहुत ही बड़ा एडवेंचर लुगाई के सिर पे बांध देता हूँ व्लॉग में। आगे चाल के बताऊंगा कैसे क्या बांधा, पहले एक बार दिन के हैंडल मार ल्यां। तड़के तड़क उठते ए लुगाई ने चा पाणी बणा कर ल्या दिया। उसके बाद बताता हूँ, मखा लुगाई न्यू ज्ञान कर भाई, मेरी डाढ़ी ने काली कर दे, मेरे कसूती हीन भावना आण लागी धोली डाढ़ी देख के। पर लुगाई अपणे ते भी दो कदम आगे चालते ए बोल्या, माणस, इस हफ्ते के आखिर में आपां चालांगे सूरजकुंड मेला देखण। भाई न्यू ज्ञान करूंगी, तेरे बृहस्पतिवार ने ला दूंगी, ना तो उस टाइम ती धोली हो जाएगी वापस। रे मखा लुगाई, क्या खातर तने 20 रुपया की पुड़िया का चक्कर में और बड़ा माणस की जात ले राखी है। भाई दोबारा ला दिए बृहस्पतिवार ने, कोई दिक्कत कोनी, पर मेरी इब ला दे। घणी ए कह्या सुणी करने के बाद लुगाई मान जाती है, भाई घोल के पुड़िया ला देती है सारी डाढ़ी पे। उसके बाद बड़ जाती है रसोई में, मखा लुगाई बता आज के माल पाणी बणावेगी। अब मेरी भी डाढ़ी का रंग लाग रहा था भाई, 20-25 मिनट ती मने यो रंग सुखाणा था भाई। हांड हांड के मखा खाली बैठा के करेगा, लुगाई के दिवां ने कुहाड़ा मांग ली। लुगाई का प्रोग्राम तो था भाई आलू गाजर मटर की सब्जी बनाने का, लेकिन कह सुण के मना लेता हूँ, मखा जो काल नई सब्जी लेके आए थे ना, गांठ गोभी, वा बणा ले। इब बेचारी ने न्यू नी बेरा भाई इसकी सब्जी कैसे क्या बणाई जाती है, वे पत्तियां की सब्जी बणाएगी कि नीचे जो लट्टू है लटके इनकी सब्जी बणाएगी। मेरे कानी मुंह करके पूछती है लुगाई, बोल्या माणस बता तो दे कैसे क्या बणाणी है। रे मखा कैसे क्या बणाणी होती है, पत्ते तो न्यारे काट ले भाई, इनकी तो बणावांगे भूजी। और इन पत्त्यां का नीचे जो गोल गोल लट्टू है लटकण लाग रहे ना भाई, इनने काट ले, इनने छोल ले भाई, धो धा के बारीक बारीक टुकड़े कर ले भाई, तरीदार माल के अंदर इनको डाल के सीटी मरवा दे। और इस सीटी मरवाण आली बात पे बण जाता कलेश, लुगाई मना करती है, बोल्या माणस सीटी मरवाए पाछे तो घास बण जाएगा, इस सारा सौदा का भाई स्वाद नहीं आओगा खाण में। चलो तो मखा कोई बात कोनी भाई, सीटी की टाल कर दे, पर तू न्यू बता दे तेरी सलाह कैसे है, तू कैसे क्या बनाना चाहती है। भाई जब ना समझ में आओगी तो आखिर में आपां यूट्यूब पर देख लेंगे। मान जाती है लुगाई भाई, काटा छोली करण में लग जाती है। तब तक मैं बड़ जाता हूँ बाथरूम में, जाके नहा धोई करता हूँ, उसके बाद जोत बत्ती करता हूँ, फिर बैठूं था राम के नाम लेण खातर, लुगाई ने रुक्का मार लिया। बोल्या माणस यो मर्योड़ा सांप मेरा गला में घाल दिया, इसका इलाज तो बता जा। मखा तू 10 मिनट खातर रुक भाई, मैं भाज के एक बार राम के नाम ले आऊं, फिर आके समझाऊंगा तने। मन्ने बेरा था भाई लुगाई पे इतना सबर क्यूकरे भी कोनी हो, मैं राम के नाम लेण खातर बैठूंगा, इतनी देर में तो या साग सब्जी बणा के जमा रेडी कर देगी। अब 20 एक मिनट के बाद भाई जैसे राम के नाम लेके मैं खड़्या होया भाई, लुगाई लत्ते लत्ते सुखाण लाग री। रे मखा रोटी टुक्का के करा? लुगाई बोल्या माणस सब किमे तैयार कर राख्या है। बढ़िया आली आंवले की चटणी बणा राखी थी भाई, साथ में दही के अंदर काला नमक काली मिर्च डाल के रेडी कर राख्या था। अब उसके साथ या गांठ गोभी की सब्जी, न्यू जी सा आ जाता है ब्रेकफास्ट में। करके ना ब्रेकफास्ट भाई मैं प्लान पकड़ता हूँ, मखा लुगाई मैं जाऊँ एक बार ऑटो मार्केट में जाणा भाई, जो काल काम कराया था गाड़ी घोड़ा का उसकी पेमेंट दे के आणी है। अब लुगाई न्यू बोली माणस रुक जा एक बार, 10 एक मिनट आपां चालांगे रोशनी धोरे बैठ के आवांगे। मखा ठीक है तो चाल चालांगे भाई, निकल लेते हैं, पहुंच जाते हैं सीधा रोशनी जी के घर पे। अपणे रोशनी के बाळक जर्मनी जा रहे हैं भाई, पढ़ाई लिखाई करके ओड़े नौकरी करया करे भाई। फोन आ जाता है एक बड़ला बाळक का भाई, बात करता हूँ उसके साथ। मखा भाई जर्मनी में के कुछ सस्ता मिल्या करे? बताता है प्यारा बेटा, बोल्या जी आड़े कॉस्मेटिक का सामान सस्ता है। मखा भाई कॉस्मेटिक का तो हमने के करना, चलो कोई बात ना भाई। तब तक आ जाता हमारा टेलर मास्टर का फोन, बोल्या जी सामान लेके आ गया मैं रोड पे। कल शाम ने भाई टेलर मास्टर ने हम तीन चार पैंट दे के आए थे छोटी करण खातर, भाई रेडी करके ले आता अपने गेट के बारणा, आगा जाता भाई, मार देता मन्ने फोन, मैं भी तुरंत पहुंच जाता हूँ। लेकिन पैंट उल्टाण लाग रहा था भाई, रास्ते में तीन चार प्यारे भाई मिल जाते हैं। बोल्या भाई साहब स्पेशल मिलण खातर आए, बस सारे भाइयों के साथ राम राम श्याम श्याम करता हूँ। टाइम हो लिया था 12-1 बजे के आसपास का। आज मेरा प्रोग्राम था भाई महिंद्रा आले की जो नई थार रॉक्स आई है उसने देख के आण का। अपणी इनोवा बेचे पाछे भाई पहला तो मेरे जी में थी भाई न्यू की न्यू इनोवा ले लूंगा, पर बाळक बच्चे सारे नाटे, बोल्या 5-7 साल या चला ली, दूसरी चला ले कोई। फिर आपां ने फैसला लिया, मखा भाई जितनी भी बड़ी गाड़ी है, एसयूवी है, ये सारी चला के देखांगे भाई, उसके बाद फैसला लेंगे कोई। पहुंच जाता हूँ महिंद्रा का शोरूम में, भाई आड़े मिलता है एक और बहुत ही बड़ा सरप्राइज भाई, बहुत ही लंबा सरप्राइज, बहुत ही प्यारा भाई जीतू मोर आ रहा था आड़े गाड़ी की डिलीवरी लेने। दिल करड़ा राजी हो जाता है जीतू भाई से मिलने के बाद भाई, घणा प्यारा भाई है भाई। जैसे भाई के साथ हाथ मिलाया तो मन्ने एहसास होया भाई इसका एक हाथ इतना बड़ा है भाई, मेरे तीन बणे। घणी हाण तक जीतू भाई के साथ खड़े होके हांसा बोला बतलाई करते हैं। मखा भाई जीतू तेरे सहारे मैं खड़्या ऐसा लागूं जैसे किसे ऊंट के सहारे कुतरिया खड़्या हो। पूछता हूँ लाडले छोटे भाई से, मखा जीतू भाई तन्ने कौन सी के गाड़ी ली है? भाई ने बताया, बोल्या भाई साहब मन्ने थार ली है गाड़ी। अब थार का नाम सुण के भाई मेरा डाउट पैदा हो जाता है। मखा भाई तेरी नाड़ तो उसमें बड़े कोनी भाई, तन्ने तो ऊपर का मोहरा कटवाणा पड़ेगा, हेलमेट ला के चलाणी पड़ेगी या थार। फिर भी अपणी तसल्ली खातर मखा जीतू भाई इसमें बैठ के दिखा दे। भाई ने बैठ के दिखाया भाई, सिर उसका आ जाता है भीतर पूरा। मखा ठीक है भाई, ओके, बार बार बधाई देता हूँ। आड़े अपणा एक और प्यारा बेटा रहता भाई, सोनिया गेल्यां स्कूल में पढ़्या करता भाई, वो भी आ जाता है फोन मार कर भाई, गुड़ का कट्टा लेके आ रहा डाकिया एमपी में तै। ब्याह का कार्ड देता है, बोल्या जी पहुंचना आपने। मखा भाई पूरी पूरी कोशिश रहेगी। फिर लेकर ना थार रॉक्स हम लोग निकल लेते हैं टेस्ट ड्राइव पे भाई, पूरी ड्राइव करके आते हैं भाई, देखते हैं पिकअप किसी की है, ब्रेकिंग किसी की है भाई, एक एक फीचर को एक्सप्लोर करते हैं। वापस आने के बाद पूछते हैं महिंद्रा आले भाई, बोल्या जी किसी की लागी गाड़ी आपने या थार? मखा भाई मैं तो इसने खाली एक जीप मान्या करता, मखा बढ़िया छोकरां की जीप है, पर थमने तो कार टाइप बना रखी है, बढ़िया लागी गाड़ी। बोल्या जी बताओ फिर के सलाह आपकी? मखा भाइयों एक बार मैं सारी गाड़ी चला के देखूंगा भाई, उसके बाद बनाऊंगा सलाह भाई, करके बाय निकल देता हूँ भाइयों को। आज हमने अपना साथ प्यारा बेटा गूगल भी कर लिया था भाई, इसकी कारां का बारे में बहुत ही जबरदस्त नॉलेज है भाई, इंजन इंजन के बारे में, गियर ग्यूर के बारे में। पाछले 2.5-3 घंटा तक गूगल ने मैं हंडाण लाग रहा था। मखा बेटा तने भूख लाग आई होगी, चाल चालां घरां भाई, बता के माल खाओगा भाई। गूगल ने फरमाइश धर दी, बोला मैं खाऊंगा मैगी। पूछती है गूगल की बुआ, बोला बता दे भाई कै थैली बनानी है मैगी की। गूगल न्यू बोला भाई तीन चार थैली बना दे, और बेटा सारी की सारी समार गया। गूगल की मैगी बनाने के साथ साथ भाई लुगाई ने म्हारे ती चाय बना कर ल्या दी भाई, दो चार चम्मच मैं भी मारता हूँ मैगी के, भाई चाय के साथ आ जाता आनंद। चाय पीने के बाद बॉडी जमा रिफ्रेशमेंट में आ गई थी। मखा चाल भाई गूगल चालांगे एक बार दफ्तर ने संभाल के आवांगे, क्यूकर के कौन माणस ओड़ै, एक बार देख तो ल्यां। मैं और गूगल निकल लेते हैं भाई दफ्तर के लिए, ठा कै स्कूटी। मेरी तो न्यू सलाह थी भाई पांच चार माणस बैठे पावांगे, ओड़ै जाए किमे होक्का हाक्का पीवांगे, पर ओड़ै कोई बैठा ही नहीं पाया। आड़ै दफ्तर में बैठा ना हमने आधा पौना घंटा होया था भाई, आ जाता लुगाई का फोन, बोला माणस ये पर्दे पर्दे लुआने, एक बार घरां आ जा, सेटिंग सी बनवानी है इसकी। पर्द्यां के साथ साथ एक समस्या और बता दी लुगाई ने, बोला माणस टंकी के अंदर पाणी भर जा, हमने बेरा कोनी पड़दा भाई, खामखा मोटर चाले जा, इसके भीतर वा लुआ दे घंटी। फेर थमने बेरा भाई ना तो अपने पास है नी, ऊपर ते इस काम में तो करड़ा नुकसान बन रहा था भाई। तुरंत मारता हूँ कॉलोनी वाले भाइयों को फोन, मखा भाई भेजो किसे इलेक्ट्रीशियन ने, जिसने इन तार तूर के पॉइंटां का बेरा हो भाई, घंटी लेके भेज दियो और भाई म्हारा घंटी ला जाएगा भाई। तुरंत पहुंच जाते हैं दो बहुत ही प्यारे छोटे भाई। आते इन भाइयां का भाई लुगाई का टेंशन बैठ जाती है, बोला न्यू बता दो मन्ने किसी की आवाज की घंटी लेके आओ, घणी तेज आवाज की घंटी नहीं चाहिए, कदे कानां ने पाड़ दे। दोनों भाइयां ने भाई एक बार घंटी बजा के सुनाई भाई, वाह की वाह घंटी लगा रखी थी। बोला पाणी की टंकी भर गई है, मोटर बंद कर दो, तड़ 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 तड़। बाकी लुगाई का अर मेरे दोनुआं का या आवाज तो समझ में कोनी आई, पर मजबूरी थी भाई, दूसरा कोई ऑप्शन था ही नहीं। मखा लगा दो भाई, कोई बात नहीं। अब लगा के ना घंटी पे इलेक्ट्रीशियन भाई जाण लागे तो लुगाई न्यू बोली, ड्रिल मशीन तो थम ले रहे हो भाई, एक शीशा टांगना हमारा, शीशा और टांग जाओ। सूधे छोरे थे भाई, कंपनी के छोरे थे, फिर भी हाँ भर देते हैं शीशा टांगण को। पूछते हैं लुगाई पे, बोला जी बता दो जी बहन जी, हमने कड़े के टांगना शीशा, जगह दिखाओ। और इस बात पे भी काफी माथापच्ची करनी पड़ती है। लुगाई पूछती है, बोला माणस कड़े के टंगवाना शीशा, बता दे जड़ै तने दिख जा। मखा लुगाई मन्ने जरूरत कोनी शीशा देखण की। बाकी फिर भी जै तने मैं बड़ला बना के पूछ लिया तो भाई आड़ै लगा दे, दिखा देता हूँ एक ठिकाना बाथरूम का बारणा आगे। दोनों छोटे भाइयां ने जमा ए 10 मिनट लगाए भाई, शीशे को टांग देते। इतने में आ जाता मेरे पास फोन म्हारे बहुत ही प्यारे मित्र का, बोला भाई एक बार अपने घरां आ जा, किमे हिसाब किताब हाँ करना है। टाइम हो लिया था भाई रात के 9 बजे के आसपास। मखा इतनी वारी के करांगे आके, बस सवेरे आ जाऊं। पर भाई जमा चपट के खड़ा हो गया, बोला मैं कापी काढे बैठा हूँ, आ जा एक बार। ल्या जाता हूँ प्यारे मित्र के पास भाई, जाते हमारी भरजाई ने कई आइटम खाण पीण के ल्या के दे दिए। मखा भाई हिसाब कर चाहे ना कर, मैं तो राशन खाऊंगा। घंटा सारा लगता है बस, सारे का सारा हिसाब निपटवा के करके भाई निकल लेता हूँ घर की तरफ। रास्ते में आ जाता अमेरिका ते फेसबुक वाले भाइयां का फोन, बोला भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण ने आपके व्लॉग सबसे ज्यादा शेयर करे हैं उनके नाम हैं अनिल बनवाला, हरिंदर कुमार, आशीष अहलावत, प्रिंस नेहरा, विक्की परी कंबोज और लायन संजय गर्ग भाई। फिर ठंडी ठंडी हवा का एंजॉय लेते हुए पहुंच जाता हूँ सीधा घरां और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां ने अजीत राड़ भाई के राम राम।